लय बजाती हो हरेंद्र? अरे जमुआ वाले हरेंद्र क्या लय बजाती हो? भोजपुरी का लय मुझसे सीखो। ए बाबूजी शादी न कोइलो बर्बादी कोइलो। ए बाबूजी शादी न कोइलो बर्बादी कोइलो। हम के लाड़ा भता कह खुश वर्ल्ड डीजे स्टेज लाइव हिट ड्रामा। हां गॉड इज डायरेक्टर वी आर एक्टर। तो मेहरारू कहती है कि बाबूजी हमारा के तू तो भाठ दिहल। ए बाबूजी शादी न कोइलो अरे बर्बादी कोइलो। पियो तो निमन हो बाकी करो से बाबू। अरे हम के लाड़ा भता एगो हमनी के मोट में माहौल छोटकी खड़ा हो कहू कैसे चले ले हम के होलिया में भौजाई मजा आवता भाई। बोलो लोग नहीं तो कहिया लोग हमनी के नौकरी धले जा। देवर कहत रे सो का कहत रे सो सासू जी जगावताड़ी ना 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 ए भौजी हने आ तोरे में 20 किलो मीट बेसी बा। बीपी सिंह कहले ह खननी कला वाले 4 बजे भोर में पुरुआ जब बैठे 4 बजे भोर में 20 किलो 4 बजे भोर में एक जना कहलन खननी कला के बीपी सिंह कि डांसर तो निमन ले आई बड़े जीदी जी। हां जी बाकी शरीर के हिसाब से हनी में 20 किलो मीट बेसी बा माने मोटापा देखते। अरे 4 बजे भोर में पुरुआ जब फेंके आई का करो तारी उहे जीती भाई हवे असुत जाली ढाबा में ई भाई जी के सुत जाली ढाबा में भाई जी के हो भाई जी के। अरे पगली तो ढेर बनत रे इनका 9 बजे दिन ले जमाइया इनका 9 बजे दिन ले जमाइया होलिया में भौजाई के उन्हाइया होलिया में भौजाई के रसगुल्ला जिलेबी में झगड़ा भइल। हां तो रसगुल्ला कहले कि हम बड़ी मीठ लगी तो जिलेबी कहले कि सुनो हित जीवन में कबो तरजू पतो लइल बड़ कि ना। तो हमारे कहे के कहना नहीं बा कि गोलू राजा जौन भी गीत गई है हमारे भी 5000 रुपया होखे अकाउंट में हम घमंड से कह कि हम गा के कमाइल बनी दूसरा के पूंजी पर हम धनी नहीं। और इनका 9 बजे दिन जमाइया होलिया में भौजाई सुंदर आप लोगों ने आपने और तुमने पवन सिंह के गीत के पहले के जवाब नहीं खेरे भैया हो आज तक गावत रे खाली झुमावे खाती मनोरंजन खाती पहले गीत जौन गौले बड़े ओकर हमहू जवाब
हमारो भी नहीं के दुनिया में केहू भी ना हो। आज तक आवत रे कि कोइले बा कमाल तोहर हमर गोली हलानु कमा की कैसे तो लहक जाई लमका की गोल रोडवा पर पहले के गीत देखिया परिवार के माई बहन भी बैठ के सुनो। ओ तो बदरू सेली धनिया जहिया रे तवा ओ तो बदरू सेली धनिया जहिया रे तवा कि हमर छुट्टी ली हो हमर छुट्टी ली हो माटी के बिलावस हो कि तो किया से होलिया में भऊ जाई है न तक न तमु आप के खैनी बिक दे हाय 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 ए अंजनी देवरू ए अंजनी देवरू भाव का लागल भाव लागल कहतारी कि सासू जी जगावतारी 8 बजे दिन में अब बोलेली घोट के बेड पर नींद में सासू जी चाहली कि हम जगा दी अपना पतोहिया करे पतोहिया उठ उठ तो ढेर तोर पियावा कमाता का गोलू राजा कहा कमाता रो हम तो व्यवहार बनावे गोलू राजा हमारा राजा बहुत कमाता है। बहुत कमाता रे। हां सब करे ना में बा। अच्छा अंबानी के बाद हमारे का स्थान बा कहतारी कि सासू जी जगावतारी 8 बजे दिन में अब बोलेली घोट के घोट मने प्योर भोजपुरी झझुआ बोलेली घोट के बेड पर से नींद में जेकर पियवा चढ़ गेले मन ये का होय इजाजत के बिना चढ़ अरे कोनो में हमर बिगड़ जाई तब तो डल तू सासू जी जगावतारी 8 बजे दिन में अब बोलेली घोट के बेड पर से नींद में अब जेकर पियवा सूरत अब बॉम्बे दिल्ली कमाए गइल बा हां जी तू तो मजबूरी जानो तारी सो आ जेकर पियवा और पति होखे तो सासू और देवरो बोले में डराता रे केहू का बोले सोइया के कमाई आवता केहू का बोले सैया के कमाई ए क्या मोदी जी हां अब ये तारा चाय पियावे के रहे ए लोग के बारे में क्या कहता नहीं केहू का बोले सोइया के कमाई आवता केहू का बोले सोइया के केहू का बोले हां ए सोइया के कमाई आवता है नियो भाई बड़े सता हो अरे होलिया में भौ जाई बाबा म्यूजिक बलिया के तरफ से नाम नहीं खेराऊ बिना नाम के कोमल कुमार सिंह कोमल विमल कुमार सिंह पुरस्कार दिले बनी यह तो देखी हमनी के बहनी हो गई 2 दिन और प्रोग्राम में का जाने कोनो को बहनी होई कि ना हो अरे केहू का बोले सोइया के कमाइया केहू का बोले सैया के कमाई आवता के करा कर देबो तू बोला ए रूपा जी पुरस्कार लेला होता हार जा ले ला ले अरे तो ना जल्दी देवे के भूमिका का बनौले बड़ा के पुरस्कार देता यह भूमिका हम देखनी कल सिंघड़ा हम खात रहे अंजनी चाचा तो जरा पैसा देव के मन ना रहेला पहले भर पेट खा ले सो अपने हित रुकी ना हम देता नहीं हां बुझाल कर बगली में हाथ नहीं खे जा ओहनी के लास्ट में प्लेट बिगाला ना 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 जरा रुपया देव के मन रूपा जी खाली हली 10 गो सिंघड़ा हम खैले वाली 5 गो अजय चाहे लगे हमारा पैसा नहीं थे अरे महाराज रही है रही हम देता नहीं मुझे कर पोटा में नहीं खे खुला अरे के हुक्का बोले सोया के
ऐसन मजा जीवन में कबो नहीं, न चाचा के नहीं और न भतीजा के। और का मध दुपहरिया में पुआ के लोर हो हने सुनो आ घोरे चलली भौजो ननद के धसोर हो। मध दुपहरिया माने पिताजी खड़खड़ाती धूप कि मध दुपहरिया में पुआ के लोर हो आ घोरे चलली भौज ननद के धसोर हो। गाँव भ के लड़का कहत रहे सब पूरा आरा जिला के कि चारों से बोली हल हो जाओ ई तो गोलुआ ह के बोल देता बाकी तू लोग के बोले में सोचे के बा काहे वोल्टेज बड़ी एकरा में हाई आवता वोल्टेज बड़ी एकरा में हाई आवता। शिकारी जी होई अंजनी जी होई बरियार घर के बेटी ई नाचा तारी नु तरुए सम्मत बुझो कि गरीब घर के ही एकर भाई के फैक्ट्री बा घमंड में भी करे। गोलू राजा कौन है मैं तो इसे जानती नहीं। काला स्कॉर्पियो से भी शिकारी जी होई बरियार घर के बेटी अब बोले ले गोलू तो ले ले चहेती। एकर भाई जब जब खिसियाला तो कमांडर से ना मार्शल से ना बोलरे से ना फॉर्च्यूनर से ले एकर भाई आवता फॉर्च्यूनर से एकर भाई आवता फॉर्च्यूनर से ले एकर भाई आवता। अरे होलिया में भौजाई आरा जिला हमार तो भाई है चलो तनी होने ए रूपा जी मजाक मत करो अंजनी चाचा आओ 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 रूपा लोग के मनोरंजन करे यूट्यूब वाला ना 100 मिलियन 200 मिलियन ना ई मंच मने अखाड़ा है ए अखाड़ा में जे पास हो गई उहे दुनिया के हीरो हुई। पवन सिंह जी तब आवाज के जादूगर हवन खेसारी फिल्म के हीरो हवन बाकी हमनी के का करब जा हमनी के स्टेजवे नु बाजी जियौले बा तो तनी भाव में ओलो तो मुआ दे। अरे फॉर्च्यूनर अंजनी चाचा देखी हम लोग बेइज्जत यूट्यूब वाला भाई गलती मत चढ़ी तनी हट अंजनी चाचा के देखे तो छपरा जिला में कैसे होई मजा आई तो तनी ताली बजी हम लोग भाई। अरे फॉर्च्यूनर से एकर भाई एकर भाई अब की बे रूपा भौजी। अरे फॉर्च्यूनर से